कि यार मोदी जी भेजल गई आगे हो मचावल गरीबा आगे दुखिया के बटा तई गे सखिया आगे सखिया के दिलन कोरिया बनलई बई मनवा रासन अपने घर में राखई गे सखिया अरे दिया डीलर साहब के लिए ताली हो जाए ताली क्या बात मोदी जी भेजा आगे मोदी जी भेजल गई हो मचावल गरीबा दुखिया के बटा दई गे सखिया के दिलर कोरिया भरल बई मनवा रासन अपने घर में राखई गे सखिया के दिलर कोरिया भरल बई मनवा राणा जी माफ करना गलती मारे से हो गई गलती मारे से हो गई आगे हमारा के गे हमारा के रासन में नमवा चार गो के दुगो के हटैला कई गे सखिया और कहती है कि सखिया के पिया मसीहा मटिया कुछ नहीं कहई रासन डीलर कोरिया राखई गे सखिया के सखिया के पिया मसीहा मटिया अच्छा लगा हो तो ताली बजा दीजिए बस।